જો તમે છૂટક મજૂરી કરો છો કે નાની દુકાન ચલાવો છો તો તમારા માટે સારા સમાચાર છે સરકારે તમારા કરી છે આ શરૂઆત સેલવાસ જિલ્લા પંચાયત કચેરીથી થઈ હતી જિલ્લા પંચાયતના સીઓ ગુપ્તાએ એક ખાસ જાગૃતિ રથને લીલી ચંડી આપીને રવાના કર્યો આ રથ ગામે ગામ પરને લોકોને સમજાવશે કેવી રીતે યોજનામાં જોડાઈ શકાય બીજી બાજુ દાદરા દેમણી પંચાયતમાં મેળો જામ્યો હોય તેવો માહોલ હતો જિલ્લા પંચાયત પ્રમુખ નિશાબેન ભાવરે દીપ પ્રાગટ કરી નોંધણી કેમની શરૂઆત કરાવી તેમની સાથે વિકાસ અધિકારી પંકજસિંહ પરમાર અને ગામના સરપંચો પણ હાજરી હતા અધિકારીએ સમજાવ્યું કે 18 થી 40 વર્ષના લોકો જો અત્યારથી થોડી બચત કરે તો વૃદ્ધાવસ્થામાં કોઈની સામે હાથ ફેલાવવો નહીં પડે દાદરા અને દેમણીના લોકોએ આજે મોટી સંખ્યામાં હાજર રહીને સ્થળ પર જ પોતાના નામ નોંધાવ્યા હતા અભિયાન आना ने 15 तारीख फूल हमें यह बताते हुए बहुत खुशी हो रही है कि आ, भारत सरकार के मिनिस्ट्री ऑफ लेबर एंड एम्प्लॉयमेंट की जो प्रधानमंत्री श्रम योगी मानधेय स्कीम है उसके तहत एक जो राष्ट्रीय स्तर पर एक कैंपेन चालू किया गया है और उसी प्रक्रिया के तहत दादरा नगर हवेली में भी आज एक मोबाइल वैन का अनावरण हुआ है हरी झंडी दिखाकर रवाना किया गया है लोगों को बताने के लिए और उसके अलावा आठ पंचायतें जिसमें कि दादरा ग्राम पंचायत है अथाल ग्राम पंचायत है नरोली ग्राम पंचायत है मसाठवन ग्राम पंचायत है रखोली गलौंडा सुरंगी खेरड़ी और खानवेल इन ग्राम पंचायतों में कैंप लगाए जा रहे हैं जो असंगठित क्षेत्र के कामगार हैं उनके पंजीकरण के लिए और इनमें जो एलिजिबल बेनिफिशरीज़ होंगे 1800 18 उम्र से ले 40 उम्र तक की और जिनकी मासिक जो आय है वो पंद्रह हज़ार रुपये से कम है उनका उनके डॉक्यूमेंट्स वेरिफिकेशन करने के बाद उनके लिए पेंशन तीन हज़ार रुपये प्रति माह की चालू की जाएगी ऐसा इस स्कीम का उद्देश्य है और इसके लिए पंजीकरण का काम शुरू हुआ है और लोगों को जागरूक करने का भी काम जिला पंचायत के द्वारा और ग्राम पंचायत के द्वारा भी किया जा रहा है प्रधानमंत्री श्रम योगी मानधन का आज ये कैंप दादरा पंचायत में रखा गया है यहाँ पर, पर जो हमारी भारत सरकार की जो स्कीम्स है वहां पर लेबर्स और स्ट्रीट वेंडर्स के लिए एक योजना बनाई गई है जिससे उनको पेंशन आगे मिलेगा तो ये एलिजिबल लोग है जो 18 टू 40 इयर्स के जो आ, लोग है जो एज क्रम में लोग आते हैं उनके लिए ये यो, योजना रहेगी जो 95 फाइव रुपीज उनके हर महीने बैंक में से कटेगी और जब 60 इयर्स के वो हो जाएंगे तो हर महीने तीन उनको एक पेंशन के तहत मिलेगा तो ये बहुत ही अच्छी योजना है जो 60 इयर्स के बाद जो जैसे अभी हमारे बहुत सारे स्कीम्स चल रहे हैं वृद्धा पेंशन चल रही है फिर वृद्धा पेंशन चल रही है ऐसे ही पेंशन के तहत ये स्कीम भी है जो 60 इयर्स के बाद एक जो प्रधानमंत्री जी का हमारा सोच है जो आगे जो बढ़ती उम्र में लोगों को एक सहायता मिलेगी उसके ही इसमें ये योजना रखी गई है और आज उसी के विषय में दादरा पंचायत में कैंप रखा गया है कैंप होगा आज दादरा पंचायत से इसकी शुरुआत हुई है इसके बाद हर एक पंचायत में जो भी इंडस्ट्रियल एरिया है जो वेंडर्स जो मार्केट एरिया है वहाँ पर सब जगह पे रखा जाएगा ताकि हमारे दादरा नगर हवेली के वासियों को ये बेनिफिट मिले दादरा झरिया मोरा ग्राम पंचायत वार्ड नंबर एक कंसलमेंट दिलीप भाई पटेल आज आप आशन આપડે યોજના આવી છે આમાં આપણે લાભ લે મારે આ વૃદ્ધાવસ્થામાં મારે કામ લાગશે હું આવી છું આ માટે કે આપણે આ પેન્શન યોજનાની લાભ લઈશું અને મારે હું કામ લાગે વૃદ્ધાવસ્થામાં પણ કામ લાગશે એ માટે હું આવી છું આ પંચાયત ને અહીંયા દાદરા બની છે મેરભાઈ પટેલ છું હું અહીંયા એક કેમ્પ રાખવામાં આવ્યો છે જે ઉદ્ધા સમા સહાય થઈ એના માટેશ્રમ કાળની યોજના રાખીલ છે 18 વર્ષથી 40 વર્ષ સુધી પૈસા ભરવાના છે અને તે 68 વર્ષે પેન્શન ચાલુ થાશે તેની યોજના એ રાખવામાં આવેલ છે આદરા દેમણી પંચાયત